छत्तीसगढ़ के पहली बड़े एयरपोर्ट रायपुर हे, तेकर बाद बिलासपुर जिला के चकरभाटा एयरपोर्ट ला देखे जाथे। फेर बिलासपुर जिला वासी मन नवा बछर 2021 म 3C अउ 4C स्तर के हवाई सुविधा बर चकरभाटा हवाई पट्टी के खुले के अगोरा करत हे। यह लंबा समय ले हवाई जहाज के उड़ान आघू चालू नइ हो पाए हे। बिलासपुर हवाई जहाज के सुविधा के मांग ल लेके आज 216 दिन ले लगातार बिलासपुर म हवाई सुविधा जनसंघर्ष समिति के द्वारा अखंड धरना चलत हे। छत्तीसगढ़ न्यायधानी बिलासपुर के चकरभाटा एयरपोर्ट, इहाँ हमन हवन आज, और एकर बारे म बहुत दिन से धरना चलत हे बिलासपुर म। और ये काबर जरूरी हे आज बिलासपुर के जनता मन बर कि 4C जो सुविधा हे, 4C category के हवाई सुविधा के काबर यहाँ जरूरत हवय? काबर के आप मन जानत हो कि यहाँ से लेके रायपुर म जो प्रथम स्तर के जो एयरपोर्ट हवय, वो रायपुर हवय, और द्वितीय स्तर के जो बनने वाला है 4C category के, वो है चकरभाटा बिलासपुर एयरपोर्ट। तो एकर बहुत दिन से असरोए है मांग ला, और खास बात ये है कि एकर बने से हर तरह के स्वास्थ्य सुविधा के लिए कहीं यहीं से सीधा सीधा दिल्ली, मुंबई कहीं भी जा सकत है, ओकर लिए भी सब इंतजार करत है। एकर से जनता ला बहुत ही फायदा हो सकत है, लेकिन इंतजार बहुत लंबा समय से करत आथे। और बहुत ही कई प्रकार के संगठन जेन हे, ओमन अखंड धरना करत आथे, आज 100-100 दिन से भी ऊपर हो चुके हे। त ए बेरा हे छोटकन ब्रेक के, तुरते लौटबो, तब तक आप मन बने रहा खबर 36 म।